संगवारी हो, हमन के ट्रेन ह आ गे हवय, देख सकत हव ट्रेन ह लगे हवय, देख सकत हव ये हरे छत्तीसगढ़ एक्सप्रेस। त फिर चलथन संगवारी हो, अउ आज के पहला दिन हे संगवारी हो हमन के ट्रेन म। अउ देख सकत हव लुधियाना स्टेशन म दिखत नहीं ठीक से, फिर चलथन एकरा ला। ये देख सकत हव लुधियाना स्टेशन हे, ये हमन के गाड़ी आए संगवारी हो। फिर एमा बैठथन, फिर चलबो छत्तीसगढ़, फिर वहाँ बताबो। आज के पहली दिन हे, फिर निकलथन। तो संगवारी हो, अभी गाड़ी में बैठ गए हन ट्रेन में, देख सकत हव ट्रेन में हवन अभी, अभी चले नहीं है, जबकि ओकरा कल देख सकत हव वो गाड़ी भागत हेवय, ठीक है ना। हमन के गाड़ी अब लुधियाना स्टेशन ला छूटही कुछ देर में, तब बताबो तुमन ला, ठीक है। तो चलथन संगवारी हो, सीट में अपन बैठथन। चलत हन फिर। संगवारी हो, देखा हमन सीट में बैठ गए हन, हमन के सीट में। अरे बड़े दई है, काय कहना चाहत हस बड़े दई? ये पलाठा तो मोरे रे। ये पलाठा तोरे। देखा, ये पलाठा मोरे। देखा तो संगवारी हो, सीट पर लड़ाई होथे मन दुनों के दुनों। वो पलाठा नीचे मोरे। वो तैती तो तोरे जा बड़े माँ। वो पलाठ भाई के भी लगे हैं। हाँ, सीट पर लड़ाई होथे भाई दुनों के। हाँ। नीचे, नीचे। हाँ, रुक, रुक, मैं नाम देखन दे, नाम देखन दे। हाँ। अभी गाड़ी चलत रही संगवारी हो, अभी नहीं, फिर रुक गए हे, देख सकत हवा। रुक गए हवा। तो हमन अभी चाय पिए के टाइम हो गए हे, अभी बजत हे 7 शाम के। तो चाय लेके आए हे, ये देखा चाय ला भर के लाने हन हमन, अउ चाय पीबो, अभी गिलास निकालत हेवय, नहीं बड़े दई? त बड़े दई कुछ कहना चाहत हस? अब सीट तो मिल गए। मोर सीट मिल गए, मैं बैठे हूँ बढ़िया। अउ गाड़ी भागत हे ना? अउ गाड़ी भागत। कतका स्पीड भागत हे? अभी धीरे धीरे चलत हे। त काय गाड़ी कथे एला? छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ एक्सप्रेस। हाँ। तो संगवारी हो, गाड़ी ह निकल गए हवय लुधियाना स्टेशन ला। आए लोग लइका मन मोला देखात हवय, देखाए दे। हाँ। तो फिर चलत हन संगवारी हो, चाय पियत हन, निकालत हन चाय पहली। तो भाई, तो भात तो शाम में 11-12 बजे रोटी दे दो। 11-12 बजे कोने? हाँ, जात रही ला। अपन हेर के खाही हो। ये मिले तेरा खाना है, रोटी चाहे भात चाहे पूरी खाना तुम्हें जाना था, है ना? निकाल लेवा, खा लेवा। देख सकत संगवारी हो, खाना पीना निकालत हेवय रुक्मिन ह। आए बड़े दई आगे हेवय, नहीं बड़े दई? हाँ, धो के। हाँ। खाना खाए। अभी टाइम कितना होत हेवय? 8 बजत हे, नहीं बड़े दई? के बजे थे गुड्डू? तो बजने वाला है। अभी नहीं बजे, 8 बजने वाला है संगवारी हो। देख सकत हे मन खाही, मैं नहीं खाऊँ, मैं मोला भूख नहीं लागत हे। मैं खा के आया हूँ। अंडा के भुंजड़ी है, ये भात खाथे भाई। तो हमन के दारी कैसे हेर के देवा कथस? अभी अपन अपन हेर के खा कथे। आ हमन के दारी होई तो तुमन हेर के दिया था तो खाबो कही। हाँ। हाँ। तहा तुमन देहे नहीं आता कही। जेकर मन लागिस ते हेर हेर के खावत जा। काय कहना चाहत हस ते बड़े दे नीचे में रह के? काकर हा? अच्छा, देख, गिरत होही। देख सकत संगवारी हो, अब सुते के प्लानिंग चलत हे रतिया। सब झिन I think ननकी सुते हे दे। हाँ, एमा गुड्डू सुतही। ओमन सुतही। अउ फोल्ड नहीं कर देथे। ये उससे सुत जाबो का? अरे वो हे दे, तेकर फायदा तो उठा। काबर पिच काट ले। आए? हाँ, ले तो लगा दिए। संगवारी हो, अभी ऊपर में एदे आगे हवा, ऊपर में हवा। वीडियो अब संगवारी हो, रतिया के अभी 9 बज गए हे कदेवा। देख सकत हवा, ये ट्रेन के सफर है संगवारी हो, गरीब आदमी काहे करिहा, स्लीपर में जाथन काहे करिहा। तो संगवारी हो, आज के दिन है तो कैसे करके बीतिस हे तेला मैं अच्छा जानत हव। अगर वही आधा घंटा अगर लेट हो जा रहते ना संगवारी हो, हमन ला टेम्पू नहीं मिले रहिस, तो आज के गाड़ी छूट गए रहिस कदेवा, ठीक है ना। तो ठीक है संगवारी हो, हमन के ब्लॉग में तो नॉर्मल ब्लॉग रखते, ठीक है ना। इसने रहते तो इसने बताथन संगवारी हो, ये नहीं कि हम कुछ अलग बता। टेम्पू भाई ह बढ़िया करिस गा, तेजी में एकदम लानिस हे का, गाड़ी में पा गए कदेवा। ठीक है, नहीं तो अब चलथन संगवारी हो, सुतबो अब, अच्छा हो गए, काबर की मिलथन संगवारी हो कल। संगवारी हो, ये ट्रेन के पहली वीडियो है मोर, के दिन में पहुंचाही तेला देखत रहा, ब्लॉग में बने रहिहा। फिर मिलथन संगवारी हो हमन के नया वीडियो में।